फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में जगदीश पंडित चाचा गिरावड़ वाले के साथ। चाचे, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचे। हाँ। आदमी के तीन रूप हैं। हाँ। एक रूप त्रिभुजी तो है, चतुर्भुजी भी हो जाए। हाँ, हो जाए, चाहे पांच भी हो जाए। पर जो मेरा दिमाग पहुंचा है, वो थोड़ा है, घणी दूर ना जांदा। हाँ, लोअर ही ले है। एक रूप तो अकेला आदमी कमरे में बंद है और वो विचार करे है, पाछली टोह टोह है और आगे की सोचे है। अकेले का रूप वो तो वो है। एक रूप परिवार के अंदर एडजस्टमेंट के लागे रहे। हाँ, हाँ। भाई, या चीज आड़े है, यो बालक न्यू कहे है, इसने समझा दे, इसने धमका न्यू कह दे, हाँ। तीसरा रूप है देहली ते बाहर। ड्यूटी पे है, मार्केट में है, कहीं भी है। किसी आदमी ते दुश्मनी हो जा तो मन्ने वो समय पे अटक गया। मैं समय, मेरे ख्याल 5 साल है जो उसने भूल जा, दुश्मनी ने और उसने, उसकी बातां ने, तो वो दुश्मन आपे ही शर्मावे फिर। 5 साल का टेम तो मन्ने यो ला लिया जोड़। और पंडित जी ने भी कह रखी है, 12 साल में कुरड़ी की बोहड़ है। भाग का इंतजार करना है तो 12 साल। 12 साल। रत्ती बढ़ानी है तो 12 साल। शायद झूठ पे आप मोहर लाओ, मेरे से ठीक दिमाग में आई गलत। नहीं, नहीं, ठीक आई। अगर आपकी कोई भी चीज सोच रहे हो, भाई, मन्ने आगे बढ़ना है, ये करना है, तो 12 साल इंतजार तो करना ही है। हाँ। किसने नहीं करया? हाँ, हाँ, हाँ। बताओ। फिर या तो भारी तपस्या नहीं होगी चाचा, 12 साल में तो। देख, 12 साल बिना तो किस्से की बोहड़ रही हो तो बता दे। एक घड़ी में घड़ूका पैदा तो वो सिर्फ राजा की था वो, जिसने शेर का मोरध्वज। हाँ। मोरध्वज ने तो एक घड़ी में घड़ूका तैयार करया है, बाकी और तो किते नारायण ने भी ना कर रखा। 12 साल हुए सारे, 12 साल हरिचंद 27 दिन दुख पा के ने 12 साल कष्ट भोगे थे, हाँ। दान करके ने। हाँ। और फिर 27 दिन नरणावासी रह गया। हाँ। घड़ी में काम ना बण्या। कोनी बण्या। नल 12 साल दुखी हो गए ने, सारी काट के 12 साल दुखी होया। राजा सेठ ताराचंद, राजा ने छोड़ो, सेठ ताराचंद 12 साल गिरवे धर के आया, 12 साल दुखी होया। 12 साल, 12 की तो घणी है। सही ना? 12 की। एक बता दो मन्ने, कितने भी 12 साल का लकड़हारा होगा बढ़िया, ना तो जंगल में नहीं गया। तो जैमल फत्ते में मामी के धोरे कै साल रहे? जैमल फत्ते में 12 साल रहा मामी के धोरे। अच्छा। जैमल। यो भी न्यू है? अरे यो भी जमा न्यू है, गा रखा। अच्छा, मैं तो ऊं जाण के न्यू को। ना, ना, ना। उसके वो किस्सा कहना है। नहीं, बिल्कुल 12 साल का हो गया। उस दिन मालदेव तो उत्सुक होगी, नेरना जहर में बुझा के लाकुन कटवा दे, हाँ। उसका मन में आ गई। हाँ। फिर 12 साल उड़े रहा मामी ने, जब 17-18 साल का हो गया, बीच में वाका बेढब कर दिया। फिर भी दिन काट गया बैठ के। हाँ। और फिर भी न्यू हो गया कि पार नहीं पड़े, तो 24 साल के हो गए, इब तो बसाएंगे तो बस ले ले मामा चाला। 12 साल तक रहा, जब मैं एक जैमल भी रहा 12 साल मामा के जी का घणी जिले में रौला है। बस वो साला का तो जैमल का तो मैं हूँ रहा, पर 12 है तो वह भी जाती है बन गई। 12 है। तो इब जैमल छेड़ो हो गए। जैमल, आज जैमल चलेगा। तो तीन भाग आपने बहुत तगड़ी उससे कर रखे हैं कि दुनिया के संदेशे आवे हैं, वीडियो देखने वाले हैं, बहुत जोर के भाइयां को सबको राम राम। और भाई बड़ा अच्छा आदर सत्कार दिया, सब सराहते हैं, न्यू कहें जी, ये तुम कड़े रुक रहे थे दोनों, तुमने तो चाले पाड़ दिए, तुम तो बैठे बैठे कलयुग ने सतयुग ने पलटन लाग रहे हो, हमने जितना नहीं कई बात इसी आई चाचा। हाँ। कितने सांग में सुनी ने भजन में सुनी, कितने नहीं सुनी। वो उल्टी आड़े पास होगी। हाँ, एक तो वा उसकी माँ उड़े मर गई थी, किसे ने नहीं बताई। किसे ने नहीं बताई। हाँ, दो तीन बार। और हकीकत थी। अच्छा, अच्छा। उक चुक म्हारे ही सतबीर साहब, कबीर, गवैया और श्रोता सब किमे था, बहुत ठाडा तगड़ा गवैया था। घणी कसर रह गई, किते बताइए ना, फिर उड़े मांगेराम ने कड़े देख रहे थे, हाँ, बस आड़े कसर आ गई। थे वो तो। आड़े कसर आ गई बस। कराड़िए थे, कसर, आड़े तई कसर आई। आप देख रहे हो तो आपने ज्यादा ज्ञान। तो उसमें जो यू बात, जो अगला भाग चलेगा, आज तादक पे पहुंचांगे, इसमें तो ब्राह्मण ने बहुत तगड़े खड़े कर रखे हैं ना भाई मांगे ने। अच्छा। हाँ। कौन सा है भाग? यो भाग मुंह तो चौथा है। कितने शुरू है यो? यो आड़े ते। जिस बखत आरता पे रोला हो गया, हाँ। आरते पे रोला हो गया ने, फिर बुखला गया, वो छेत दिया हरी सिंह हाडे ने, चार मारे आला उधर, उसका मोड़ तोड़ दिया, अर चार लात धर के ने छोड़ दिया, भाज आड़े ते। हाँ, यो काम हो गया। यो काम हो गया। उड़े तै बुखलाए पाछे फिर वो आगी, अक मखौल क्यों करे है? अक ना मखौल कोन करदा, ब्याह में तो एक मिठाई सटाई। हाँ, के ढंग है? हाँ, के ढंग से? बोले ना, बोला, सुना दे ब्याह शादी की बात, के बीत्या तेरी साथ, क्यूकर काटी रात कहर के मां। वो कहर बतावे है कि मन्ने न्यू न्यू काटी है, फिर ईब की जागी, तन्ने नाश करा दिया। हाँ। छोह में आ गया। हाँ। जयमल आड़े छोह में आ गया शिशबदनी ने। हाँ, उसकी नाराजगी में तो जावे। नाराजगी में गई, उसने बेरा ही नहीं था। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ना बोला, ईब के करेगी तू, 7.5 नाश कर दिया तने। हाँ। ईब कड़े रहेगी तू, कड़े बसेगी, या बता दे मन्ने। सै जगह? मैं तो तेरे जमा काले इलम मसल दिए मेरे तो, मैं तो कहण जोगा नहीं छोड़्या तने। हाथ करूं तो मैं छितरी बीर पै हाथ नहीं करूं। हाँ। अर बातां में तू मानी नहीं। हाँ, हाँ। ये बता दे मन्ने राह के है। तो ये भी बताओ है, जो असली छतरी होता, वो बीर के ऊपर हाथ कोन करे था। अच्छा। ना, या और नई बता दूं हूं तन्ने आज। अच्छा। आप जो अगर बबली के ऊपर हाथ नहीं करे तो आप छतरी बीर सो। अच्छा। मेरे तीन लुगाई आई, चौथी मेरी भाभी थी, मेरे अंडर थी, वो तो फौजी था भाई, तो जब नई नई थी, मतलब मेरे धोरे थी वा। हाँ। तो चार बीरां कानी मन्ने हाथ कोन कर रख्या, मैं ब्राह्मण हूँ। अपने मुंह तै करे बड़ा यो मान छोटा हो है, कदे एक तो यही विषय है, हाजिर मुंह चले जाली, मन्ने हाथ कोन कर रख्या। अच्छा, अच्छा। हाँ। या किते गाई भी है पंडित जी ने, छतरी होके बीर पे हाथ उठाया ना करते। अच्छा। बहुत घणी गा रखी है। छतरी होके करा हाथ बीर पे, तेरा नाश हो जाएगा। और? हरी सिंह हाडा ने करया काम होगा। हरी सिंह हाडा ने करया। हाँ। तो उसने दिमाग लाया। न्यू बोला, एक जगह दसे से तू छोरे ने डाट ले तो। न्यू बोला, सुना, चिट्ठी लिख दे बोला। कित? अक चित्तौड़। या बात कौन कहे? शीशबदनी। शीशबदनी कहे। शीशबदनी जयमल के आगे या शिक्षा दे, छोरे ने डाट दे तो जगह तो मैं बता दूं। हाँ। न्यू बोला, डाटा को? हाँ। अब चित्तौड़ चिट्ठी लिख दे, तेरा बुआ का बेटा भी। हाँ। और वो तेरा पगड़ी बदला भी। हाँ। और मैंने जो शिक्षा, जो मेरे ताई तीरंबाजी, तलवारबाजी सिखाई थी, उसका पगड़ी बदला भी, हरी सिंह हाडे का भी वो। हाँ। तो बोले, अच्छा। उस टेम ताई तो न्यू तो ना बेरा के हरी सिंह हाडा फतेह सिंह के हाथे उड़े झमेले मारया जागा, जब ताई तो वा न्यू मान रही है, सुथरी बात से। हाँ। और वो भी क्यों मारेगा फतेह सिंह भी, पगड़ी बदले ने के कोई मारया करे? हाँ। धोखा हो गया उस गेल ने भी। हाँ। तो वह उड़े शिक्षा दे है। हाँ। कि तू चिट्ठी गेर दे। हाँ। वो के जवाब देगा? और पहले मेरी बात सुन दे। बेईमान आदमी धोरे, ओहो। खटका जिंदगी भर लगे, चाल ने चित्तौड़ सजन हमने सारी हाण डर लगे। बेईमान आदमी धोरे खटका जिंदगी भर लागे, चाल ने चित्तौड़ सजन सारी हाण डर लागे। इस डर में के जीवांगे? और के म्हारा जीना है? चित्तौड़ चाल, लिख दे चिट्ठी। देखे कि इन सब झगड़ियां ते फारिग होके, एक एक फकरा सुन लियो भाई। हाँ। ध्यान ते। इब सब झगड़ियां ते फारिग हो, तेरी कमर मलूं सिर रोलूंगी। देखे तू लोटिए आराम से पलंग पे, मैं जब पंखा ढोलूंगी। तू लोटिए पलंग के ऊपर, मैं जब पंखा ढोलूंगी। ओढ़ पहर सिंगर के ने तेरी जोबन झाल झकोलूंगी। जै तन्ने कोई सी होगी ते फिर मैं के धूल बटोलूंगी। जै तन्ने कोई सी होई सजन बता, मैं के धूल बटोलूंगी। तेरे चाचा कानी देखूं, तेरे चाचा कानी देखूं तै जा मेरा धरती के मां सर लागे, चाल नै चेतावड़ सजन आड़े सारी हाण डर लागे। बेईमान बेवादे धोरै खटका जिंदगी भर लागे, चाल नै चेतावड़ सजन आड़े सारी हाण डर लागे। देख दुनिया के मां, के कह दिया भला मांगीराम ने, दुनिया के मां रोला छिड़ रहा है द्रौपदी के चीरां का, को घड़ी में देख लिए, अड़े ढेर लाग जागा तीरां का। सारा कुणबा कट कट के मर जा, अस्थल बणे फकीरां का। मर्दां गेल भवाड़ा हो सै सासरे में बीरां का, मर्दां गेल भवाड़ा हो सै सासरे में बीरां का। बीर मर्द का मेल रहा जा, बीर मर्द का मेल रहा जा, जब यो स्वर्ग बराबर घर लागे। चाल नै चेतावड़ सजन आड़े हमने सारी हाण डर लागे। चाचा, बेईमान, हाँ जी। सारे गाने फेल कर दिया रे। अच्छा। मेरा केस। बेईमान बेवादे धोरै, कहीं जा, बेईमान बेवादे धोरै खटका जिंदगी भर लागे। न्यू सुण्या है। हाँ। इतने घर कट्ठा घर लागे। अरे कट्ठा घर, कट्ठा घर क्यों करो है भाई? हाँ। कट्ठा घर का क्या मतलब? हाँ। घर तो कट्ठा ही है, दो है तो सौ। बीर मर्द का मेल बण्या रहे, इतने कट्ठा घर लागे। बात तो खैर ठीक सै, मिला तो दी, पर कट्ठा तो सही ने फुके न रहा है, बैठे नहीं। वो तो पहले में है। वो तो पहले में है। हाँ। स्वर्ग बराबर घर लागे। ओहो हो हो। अगर बीर मर्द का उनका दोनों का मेल नहीं जा, हाँ, तो स्वर्ग बराबर घर लागे। चाचा। हाँ। ये मांगे के काफियां का भंड बजा दिया इन लोगों ने। मैं तो न्यू कहूँ कि बस उठ जाए। हाँ, हाँ। आड़ा आगे ना सही चीज। घणे दिन में म्हारा बेटा भाई सुधरया। मेरे गेल्या भी बहुत बहस राखी, न्यू बोले, "कड़े लक्ष्मी, कड़े राम राम, कड़े ठ्यां ठ्यां, कड़े राम राम, कड़े ठ्यां ठ्यां।" राम का खड़े कर रखे हैं, गृहस्थ में नाम न छोना ठावा छोरे मगा मरे। मैं न्यू कहा था, नीचे उतरने का जी है ना करना। मगा बड़े खाड़े हुए, मारिए ना अपने दिमाग में। देखिए तुम रजपूत जात के ठाकुर, हरेक बात में जद हो सै हटके हठीले, खून में गर्मी, हाँ। कुछ गलत बातां में भी हद हो सै। बदी करणिया माणस टले कोनी, देखे बदी करके वो बद हो सै। उल्टे काम करो सारी हाणा, हाँ, के राख रमाई वो सद हो सै। उल्टे काम करे सारी हाणा, के राख रमाए सद हो सै। देखे चौगरदे ते परकट जा जिसकी, चौगरदे ते परकट जा जिसकी, हाँ। ओ तो दुनिया के मां फर लागे, चाल नै चेतावड़ सजन। फरदे ही उड़। हाँ, सारी हाणा ओ चौगरदे ते फुर लागे। चाल नै चेतावड़ सजन आड़े, सारी हाणा डर लागे। हार के के बोली? चाचा। हाँ। या बात छुट्टे है। बोलो। फर क्यां की लागी? फर लागे। बदी करणिया, बदी करया करे। बदी करके तो बद हो सै। अर सारी हाणा उल्टे काम करे, ओके राख रमाए कौन सा फिर सज हो है। उसकी तो चौगरदे ते परकट जा। परकट की उसकी तो एक किस्म की कित्ते हांडो। हाँ। ओ दुनिया के मां न्यू फर लागे, फर कौन हो है? हाँ। फर हो है फरेरी। अच्छा, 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 अच्छा। जो दुनिया के मां बंदूकड़ी ठाए हांडा दे फरेरी आ रहे हैं। आ डट गई, फिर वो फरेरी बन गया। फरेरी बन गया। अच्छा, यो फर्क। वो तो दुनिया के मां फर लागे। फर लागे, यो उड़े बोल्या फर। उड़े बोल्या फर। ओ, मेरी ओड़ का तो फरदे ही पक्षी उड़े। ना, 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 दुनिया के मां फर लागे। फर लाग। फरे री कहा करदे आपां, और कुम जाणा ही नहीं थे। हाँ, ईखां में लुक जांदे डाकू। बस, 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 बस। खोस लेंदे। आतंकवादी, उग्रवादी, फलाणेवादी, वो जब आज हुए हैं, वो फरे री थे, फलाणी लकड़ी बात, वो मुकरूर फरे री आ रे भाई। अच्छा। फरे री आ रे, फर। ये बात है। खुल गई। खुल गई। ते तेरे चाचा की तू आदत जाणे, धुर दिन का नाश करणिया सै। ढके ढकाए ढोला का पिया, वो तो पर्दा फाश करणिया सै। चक्कर में फंस दिल्ली के मां, हमने सबके दास करणिया सै। ओ मुगलां धोरै बैठ माल दे, म्हारी देह का घास करणिया सै। मुगलां के चक्कर में आके म्हारी देह का घास करणिया सै। मांगे राम समझौता कर ले, तन्नै या भी फिकरा नहीं सुण्या होगा किते। श्री मांगे राम समझौता कर ले, ना तो म्हारे दुनिया के मां और कर लगे। कर। कर। हाँ। मांगे राम जल्दी सी समझौता कर ले, ना तो म्हारे लाख रुपए का और कर लागे। चल न चेतावड़ सजन आड़े, सारी हाण डर लागे। न्यू बोले, आ बात तो ठीक कही, आंदे मेरे तो लाख ठोकेगा, न्यू कहा गढ़मेट तो मेरी सीमा में बस रहा है। और माने ना। लड़ाई ओटण के हम नहीं। कर लड़ाई बिला ओट भी लेंगे इब्ते। हाँ। क्यों? हाँ। दोनों बात क्यों कर रही है? हाँ। न्यू बोली, तू छो में ना आया करे। हाँ। छो मान का है के तू? स्याणी थी। घणी स्याणी थी ना हाडी ते भाई। हाँ, पार्टी है। भाई, छो में क्यों आवे है? बोला, और समाई करे, इब हम लड़ सकां, हाँ। पर लड़ां कोन्या। आड़े तो पां ठावांगे। आड़े जे लड़ाई होगी तो इब यू मार्या जागा म्हारे हाथां। Our new कहेंगे भतीजे नै आण के चाचा कत्ल कर दिया, और दंड सजा तो एक सी है सबकी, कोई मुलजिम हो। फेर उलझ गए, राज कड़े भया। पाए ठाणा अच्छा है, ना तो म्हारा भाई पीलवान बुरा हाथी अर जलीर घोड़ा आ रहे हैं, बेदोस बना देंगे। छोड़ां कोन्या। जुणसे धोरै भी बैठे हैं ना अकबर धोरै, धौलपुर आली रियासत तोड़ी, फलाणी तोड़ी, उसने गिणाण लागी। अक म्हारे पीलवान और इस हाथी ने और म्हारे जलीर घोड़े ने तोड़ रखे ना, अकबर पर धांस भी कोनी ते न्यारी। इस टुच्चे ने उस ताईं महंगे दे दिए ये चीज। और कदे ओ बीरण दे होता तो महंगी दे दे ये चीज। कदे भी ना अकबर ने फड़कण भी ना दे। क्यों दे अपनी ये चीज? दुनिया का भला बनाण लाग रहा म्हारे हथियारां ते। ते स्याणी थी कि बौली थी? स्याणी। तब उस इतनी बात कहा पाछे मालदेव के, उसके जयमल के समझ में आ गई। हाँ। कि मालदेव ते बचना अच्छा है। हाँ। जयमल के समझ में आ गई शीश बदनी की बात। बचाओ में बचाओ में बचाओ है। बचा ले तो जब में बचाओ। बचा। तेरे वर्गा स्याणा आदमी। हाँ। सोच के न काम करया करे। हाँ। न्यू बोला, बस शीश बदनी कहे अच्छे, ठीक है। चलो लांडा ला ल्यां। हाँ। जो काम चाल जा, हाँ। ते या बात अपनी बन जा, हाँ। ते वो तो घरे का है, पगड़ी बदला है, बुआ का छोरा है, दोनों काम। हाँ। उसमें तो हर्जा भी ना है। हाँ, हाँ। तो फतेह सिंह बड्डा, जयमल छोटा है। चिट्ठी लिखा है। और ओम श्री नारायण लिख दी और नीचे लिख दी नेक जवार। बुआ के बेटे संग वाले रे हो गया होली कोड त्योहार। ओम श्री नारायण लिख दी, नीचे लिख दी रे नेक जवार। बुआ के बेटे संग वाले हो गया होली कोड त्योहार। ते उसका आगे चिट्ठी लिखे है, के लिखे है भाई? हाँ, अरे आके संगवाले आड़े ते त्योहार हो गया। के त्योहार हो गया भाई? और अपने घर में सब सोमण के बोर चल्या कर सुक्की के। सुक्की का है, तेरे ना समझ में आओ आज तक फिकरा। सुक्की। सुक्की उसकी बुआ का नाम है। छोरी का छोरा है, उनकी का, वो बुआ का बेटा है उसका। ओहो, सारी खुला ले आज। सुक्की बोर ना चल दी। हाँ, बोर भी सुक्की। हाँ। अरे अपने घर में 125 मण के बोर चल्या करै झूठी के। जलियर घोड़ा बूरा हाथी, म्हारे हक में बुआ सूकी के। अरे तेरे मामा की तू आदत जाणे, मालदेव तो उसका मामा है ना। हाँ। अरे तेरे मामा की तू आदत जाणे, देखे काम करे बेवकूफी के। अरे माँ जाया तै भी बढ़ के भाई होया करै मामा फूफी के, और माँ जाया तै भी रे, माँ जाया तै भी बढ़ के भाई हो सैं मामा फूफी के। अरे बूंदीगढ़ में मोड़ तुड़ा के, यू बूंदीगढ़ में मोड़ तुड़ा के न्यू धक्के खाता फिरै गवार। बुआ के छोरे संग बाली हो गया होली का त्योहार। ओम श्री नारायण लिख दी रे, नीचे लिख दी नेक जवार। बुआ के छोरे संग बाली हो गया होली का त्योहार। हाँ, बोलो। मामा फूफी के भाइयां तै, माँ जाया तै बढ़ के क्यूकर हो गए? न्यू हो गए, अक तेरा और कुलदीप का, हाँ, रोला हो गया। हाँ। अरे हरिया बीच में आ गया, बुआ। हरिया बीच में आ गया, थारी बुआ का छोरा, हाँ, या थारा कोई मामा का छोरा, हाँ, बीच में आ गया। हाँ। ओ ते हक पे रोला है। हाँ। तू हक का मारया अपना मरे है। हाँ। अर भाई, ओ अपना मारया मरे है। थारा तो माँ का जाया का हक सै दोनुआं का। हाँ। ना तो बुआ का थारा हक लेंदा, ना मामा का लेंदा। अच्छा। ओ तो बत्ती भाई है। हक भी ना ले और मदद भी करे। मदद भी करे। चाचा दूध पी लेंगे। हाँ, बंद कर, रोक दे। देख, ये बोल्या हूँ, या तो जरूर आओगी इसमें तो रोल। नारायण लिख दी, नीचे लिख दी रे नेक जवार। बुआ के बेटे संग बाली रे हो गया होली का त्योहार। और इसकी गिद्दड़ आली धमकी ने मैं तो समझ के शेर डिगर गया था। हीरे पन्ने ज्वार राज के रे तज के ढेर डिगर गया था। चाचा ताऊ कुटुंब कबीले की रे तज के मेर डिगर गया था। मैं ते अपने मामा के रे भाई देखे कुंभामेर डिगर गया था। मैं ते अपने मामा के भाई कुंभामेर डिगर गया था। और इसने धोखा देण में कसर घाली ना, ये सारी हाण रंजका भरया शीश पे मेरे चढ़्या रह्या यू बण सवार। हाँ। बुआ के बेटे संग बाली हो लिया होली का त्योहार। और ओम श्री नारायण लिख दी, नीचे लिख दी रे नेक जवार। बुआ के बेटे संग बाली हो गया होली का त्योहार। अरे भाई, यू तो के मन्या, देख दिल्ली के मां बैठ मालदे रे, यो अकबर बणना चाहवे सै। हाँ। मेरे ते शोक रह्यो ते राग आनंद के गावे सै। और घणे दिनां ते देख रहा, हाँ भाई, मेरे पाछे भाज्या रे आवे सै। और 20 साल का खैरू खोदे यू ते सींगां माटी न्यू ठावे सै। और 20 साल का खैरू खोदे सै मेरे गेल्या सींगां माटी ठावे सै। और इसती कुछ भी कोन्या सूझती। और दुनिया में इसका गलत प्रचार है। बुआ के बेटे संग बाली हो गया होली का त्योहार। ओम श्री नारायण लिख दी, नीचे लिख दी रे नेक जवार। बुआ के बेटे संग बाली हो गया होली का त्योहार। और गरीब गऊ नै आण के छट बाली ने, भाई मांगेराम का फिकरा। अर के कहवै है चौथी कली के मैं यू शुरू का फिकरा के कहवै है के समझ लोगे? आप श्रोता साहब ने कह रहा हूं मैं, और आई देखे जाके समझ लोगे के? बताओ, देखो। के कह रहा है? हाँ, बताओ। और गरीब गऊ ने छांटवा ले न या बंदरी घरां कसाइया के। हाँ। और जब भीड़ पड़ी में साथ ना दे दे के लागो आगे असन नैया के। हाँ। और इस तेरे मामा की तो आदत जाणा रे ठाडा भरया बुराइयां के। हाँ। बुआ गेल भतीजी ते हो जा कर रे माँ के जाए भाइयां के। और भानमती ते यू ब्याह चाहवे था, के होण का था बुआ के बेटे, होण का ना था। और यू भानमती ते ब्याह चाहवे था, श्री मांगे राम पड़ी ना पार। अच्छा, गेट खोल। बुआ के बेटे संगवा ले, हो लिया होली का ओड़ त्योहार। ओम श्री नारायण लखदी नीचे लखदी से लेख व्यवहार। बुआ के छोरे संगवा ले, हो लिया होली का ओड़ त्योहार। अरे भाई, बेगन हो लिया, संगवा जाता हो तो संगवा ले। चिट्ठी बांच के उल्टी ये के लिखे है भला? हाँ। तीसरी पे आगे। अच्छा। न्यू कहे भाई, आड़े तो बहुत गधोस उतर लिया। हाँ। ओ लिखे है बूढ़े ते फतेह सिंह। जयमल की चिट्ठी बांच के और फतेह सिंह उल्टी लिखे है, को पुत्र भैया ले जा जयमल धोरे। जवाबी। जवाबी। जवाबी चिट्ठी आया करदी ना। आ गया जवाबी चिट्ठी। या जवाबी चिट्ठी। खड़े। हाँ। उसमें पीसे लाग गया, डाकिया पीसे लिया था। जवाबी में? हाँ। अच्छा, अच्छा। कही थी फूल सिंह ने, हाँ। मुल्तान शहर में जाकर चिट्ठी मन्ने गेरनी होगी जवाबी रे। हाँ। दुश्मन होगी भाभी रे। तू भी खाल ने तार ले जब बेरा ना कड़े नहीं बैठा रहे रोक के। जवाबी चिट्ठी। तो उड़े यू उल्टी लिखे है। हाँ। न्यू बोला, रे भाई तेरी राम राम न लई नमस्ते। हाँ। जय सीता, जय राधे श्याम। जयमल भाई डरिए मत, न्यो रुमाल देव किसे तो घणे गुलाम। अच्छा। अरे तेरी राम राम ने ले ली नमस्ते। जय सीता, जय राधे श्याम। जयमल भाई डरिए मत ना रे, मालदेव किसे घणे करे से गुलाम। न्यू करे। हौसला दे है। हौसला। हाँ। अरे स्याणे माणस सच्ची कहते हैं, कड़े भलाई दिल्ली में। हाँ। गुप्तचरां का काम करे से, इसे बने सिपाही दिल्ली में। मने सुण्या अकबर धोरे बैठे मालदे तेरी करे से बुराई रे दिल्ली में। तो कह दे ते अकबर गेल्या मैं कर दूं लड़ाई दिल्ली में। अरे जा तू कह दे ते अकबर गेल्या मैं करूं लड़ाई दिल्ली में। हाँ। अरे काया के मां भस भरवा दूंगा। हाँ। मैं काया के मां इसके भस भरवा दूं, बैतां तै तरवा दूं चाम। जयमल भाई डरिए मत ना रे, मालदेव किसे घणे गुलाम। चाचा। एक एक। काया में भुस भरदा देखा है? हाँ, देखा है ना। काटड़ा का है। तन्ने भी देखा, अब उड़े आ गया, मैं बताऊं मैं भी। क्यों करता है वो? वो काटड़ू मर गया। हाँ। और मांस, हाँ, मिली नहीं। बाछड़ू भी, काटड़ू भी क्यों करे कह ले। हाँ। तो उसकी वह बच्चे की न्यू की न्यू, खाल न्यू की न्यू है, वो काले रंग जमा तुरत का वो है। हाँ। वह तार के वह खाल चमार, हाँ। और उसका मांस हाड़ तो बगा दिया। हाँ। और उसमें भुस भरवा दिया। हाँ। तूड़ी भर दी, कि वो फोम भर दिया, कि गबरून भर दिया, वो, हाँ, भुस भर दिया। हाँ। वो भुस भर के नर टाके मार दिए, पूंजड़ न्यू का न्यू लटके है उसके। तो, हाँ, बड़ा अगला ना होता, पूंजड़ हो से पछला। हाँ। उड़े मांस वा देख दे, उसने पूंजड़ी कानी जीभ कर दे, जिब मिल जा, ना तो दूध देना दे। अच्छा। वो काया के मां भुस भरवा दिया, समुआ दिया वो। हाड़ चाम तो काट दिए। काट दिए। उसकी काया के मां भुस भरवा दूं। हाँ। और बैतां ते चरवा दूं साले का चाम। चाम। जयमल भाई डरिए मत ना। हाँ। मालदेव के से फिरे गुलाम। हाँ। क्या लागे है? ये यो अवस्था हो। यो अवस्था हो भाई। एक के या ये बात हम लोग न्यू कहे, उस बिना तू चाले कोई ना, तेरी एक एक बात पूछे है, बोले, ये सुना हम। आजकल के बाळकां ना बेरा बोस के हो है। के हो है? इब ये तने खुलवा दी, सारे ज्ञानदार हो जाएंगे इब। इब और अगली। हाँ। कितना गहरा पॉइंट है। हाँ। के भाई, न्यू बता, तू इतना दुखी ना पावे। हाँ। और हिम्मत का राम माती हो से, हिम्मत का राम, हाँ। ए माती हो सद गई हिम्मत में पत हो से। हाँ। सीधा ए तो चतौड़ चलाया, आए ते गत हो से। आम रजपूत जात के ठाकर, और उल्ट बातां में भी जद हो से। हाँ। अटके अठीले खून में गर्मी, कई बातां में भी दोष है। हाँ। अरे अटके अठीले खून में गर्मी, गर्मी। म्हारी कई बातां की गलत हद भी हो से। और 1 लाख का 10 तापते शंका, पूरा 1 लाख का, हाँ। 10 तापते शंका, जाण से रजपूत तमाम। ओहो। जैमल भाई डरिए मत न्यारे, मालदेव के से ठहरे गुलाम। ने बोला रे गुलाम से, ये गुलाम की बात के डरे, सीधा चले आ तू लेके कुणबे ने। भाजा। उड़े रहने का धर्म ना है, आजा तू तावळा। अर जैमल ये बात सुणे है, उसकी बाँचण लाग रहा, चिट्ठी आगी। हाँ। अरे भाई, के फिक्रे कह दिए, तू भी जाणे, मैं भी जाणू, पर बाळक कोन्या जाणे। हाँ। बाळको, तुमने बताऊं हूँ भाई, ध्यान से सुन लो। हाँ। अरे पाणी का टुपका पड़ते ही फूट्या कर पीठ पतासे का। हाँ। अरे दीठ साठ बसाख का ते घाम पड़्या करे, फूक्या करे घाम चमासे का। और जेठ साढ़ की तो गर्मी होया करे, फूक्या करे घाम चमासे का। तेरे चाचा ने मजा चखाऊंगा, भूखा घणा इस तमाशे का। अरे धरते शीश यो डाह द्यो जैमल जो तेरे खून के रे प्यासे का। और धरते खून यो डाह, धरते नाड़ यो डाह दूंगा रे जो तेरे खून के प्यासे का। देश के ऊपर कट के मर जा, देश के ऊपर कट कट मर जा, यो रजपूतां का हो काम। जैमल भाई डरिए मत न्योर, मालदेव के से ठहरे गुलाम। ते न्यू मांगे ने ये इस बात में तने सराहा करता मैं, तू मेरे के ल्याड़्या करता मैं, जात न्यू कहा था, मांगेराम का एक एक अक्षर तो गिण ले यार। ताला है। हैं? वो रणबीर बड़वासनिया न्यू कहा रहा है, बोला, एक था बेवकूफ, एक खाट की एक बाई का सारा सुता रहा सारी रात। न्यू ना बेरा दूसरी भी है, जून भी गेड़ा खा लूं। दूसरी भी फूक रखी है। देखिए, मेरे यार, छोटी बात थी कि पाणी का टुपका पड़ते ही फूटे पेट पतासे का। हाँ। अरे भाई, जेठ साढ़ की ते गर्मी होया करे। ओहो। अरे फूक्या करे घाम, भदवा घाम फूक्या करे। वो कहा रहा, मेरा भदवा घाम साझी का काम। साझी का काम। फूक्या करे घाम चमासे का। अरे भाई, तेरे चाचा ने भी मैं मजा चखाऊंगा, भूखा घणा इस तमाशे का। हाँ। और मैं ते जैमल, हाँ। सुन जान ते धरते शीश डाह जो ससरे का, जो तेरे खून के प्यासे का। क्या बात है। के छोटे फकरे थे भाई। कसुता। धरे बैठा था। अरे भाई, ऊ तू कोई ना मानने तो वा न्यारी बात से। हैं? देश का बदला में कट कट मर जा, यू रजपूतां का हो से काम। हाँ। जैमल भाई डरिए मत ना, मालदेव के से घणे गुलाम। चाचा, या एक रागनी इसी है जिसमें लख्मीचंद की भी छुट्टी बोल रखी। अरे बोल दी, बोल रहा, कसूता याद रख रहा तू। ना तो और कितने छुट्टी नहीं बोल रहा, दर्जा दो मेरा। न्यू बोलो भाई, सुन ले बात। हाँ। जाज अकबर का जी करता उतर आने, हाथ में ला लेगा फत्ते तै। हाँ। और कोई भी चिंगर रहा हो तो या के गात में ला लेगा फत्ते तै। हाँ। आज ते जे इस मालदेव का भी ससरे का कुछ जी कर रहा अंगड़ाई तोड़ता हो, हाँ। ते आके हाथ में ला लेगा रो फत्ते तै। अत करूँ लखमी चंद का भी जी करता हो तो दिन रात मिला लेगा। इस फिकरे ने समझणिये समझेंगे। हाँ। न्यू कहे चाहे दिन रात आजा, फिकरे मिलाण में मैं तैयार हूँ। अच्छा। मांगेराम अपने गुरु जियां ने यू सबक दे रहा है इस फिकरे पे। फिकरे मिला ले। फिकरे मिला ले आगे। अच्छा, अच्छा, अच्छा। और जात करूँ लखमी चंद का भी, अच्छा, मैं इतना भर रहा हूँ चाह में। उमंग में। उमंग में। हाँ। आज मैं बनाण लाग रहा हूँ कविताई। और इस कविताई में फिकरे मिलांदा हो तो आज तक करूँ लखमी चंद का भी जी करता हो ते दिन रात मिला ले आके। हम दोनों भाई मिल करें लड़ाई। हाँ। हम दोनों भाई मिलकर करेंगे लड़ाई, म्हारी साथ रहेगा यू मांगेराम। जयमल भाई डरिए मत ना रे, मालदेव के से फिरे गुलाम। तो मेरे यार घरे घाल रखे हैं और के। कसुता, कसुता काम करे। अरे वे समझेंगे, ये भी वीडियो देखण वाला समझ में आओगी, क्यों चेता कंपनी, पेता कंपनी में मंडे रहे, मेरे रात खुली ये बात कड़े लोग। मेरे ध्यान में ना चढ़े थी। पर पर कट गई, ओड़ा फर फर कट गई, इसकी तो पर कट गई भाई। हाँ। हाँ, फर लग गया है। फर लग गया है। मिलाना तो कभी नहीं सही, कितने ते ल्याओ मिला होगा। मिला मिला तो पार पड़े कोन भाई। ते उड़े ते ये बात होकर न चलने की तैयारी हो जा है। हाँ, हाँ। अपना गढ़बेड़ता छोड़ने की भाई, बूढ़े सर उसने जो मंत्री भेज रखे थे उसने, हाँ। उसके मामा सोहल ने, हाँ। उनसे बात करे है कि न्यू न्यू बात से, अक हाँ भाई घणी सुथरी बात सोची है, तो शिशबदनी ने तेरा बशान टेक दिया जयमल। हाँ। और चित्तौड़ पकड़ जा, चित्तौड़ ते ही पिंडी कम है, और ते ये मुगलां ने सारा देश घणखरा हेर लिया। अच्छा। ये सीधी सीधी रियासत रह रही है, एक तो फतेह सिंह वाली रह रही है। हाँ। और एक भाई वो फलानी रह रही है ना, तो इनने तो घणखरी काबू में कर ली अकबर ने तो, अच्छा। चढ़ाई कर करके ने। हाँ। छतरियां ते रस्ते कर लिए। अब छतरियां ते रस्ते, बोला बस बोले ना, के बात? अक यू तेरा चाचा बेटी को डावी उड़े ही तो धरया है। हाँ। यू उन्ने गेल्यां रिश्तेदारी करेगा, तू देख लिए एक दिन तेरा आगे आ जाएगी। हाँ। और जो एक बहुत बड़ा मान्या तान्या जो मान कुहावै मान सिंह, हाँ। उसको मान भी कहते हैं, मान सिंह भी कहते हैं। हाँ। और राजा मान उड़े बैठा है। हाँ। दिल्ली में उससे गए। हाँ, हाँ। अकबर के चाचा के इसकी बेबे ब्याह रखी है। अच्छा, अच्छा। यू रास्ता जोड़ रहा है उड़े। हाँ। क्यों तोड़ दी रियासत, टूट दे इनके, उड़ आँख होगी, इन्हें रास्ते तोड़ने पड़े फिर। अबे हमने टूक खा लेंदे, हम तो बेबे ब्याह देंगे। हाँ। ये तो गद्दार थे, के जी ने हम ये भाई छोरी देते के बस ये ऐतरी बात गई, ये तो जमाए मारे। तो ये बात वो समझावे उसने बूढ़ा मंत्री। भाई माड़ी में तो पीछा नहीं, एक बहुत बड़ा छतरी दीन मान का हर बढ़िया आदमी है। भागमल। भागमल कोई तन्ने नहीं सुनया होगा मेरे ख्याल में। ना, भागमल पहली बार आया। आया। हाँ। भाई वो भी रिश्ता करे बैठा है उड़े उन गेले। हाँ। अकबर के क्यों या बापू के कह बैठे तुम? हाँ। अरे भाई क्यों बूढ़े तो बापू कहूँ और के कहूँ मैं? हाँ। अब बापू ये के कह बैठे आप? हाँ। अरे भागमल की छोरी जो जोधा बाई है, हाँ। हाँ, वो अकबर के ब्याह रखी है। अच्छा, अच्छा। पर वह है हटके ढीली। हाँ। उन्ने ताने मार लिया, न्यू बोली, कृष्ण का मंदिर कराओ तो तेरी शादी है ना, मैं कराऊं कोन। अपने महल में भी, अपनी रसोई में भी कृष्ण की तस्वीर रखे है। और भाई मुसलमान कौम कटे है म्हारा राम कृष्ण ते। फिर जोधा बाई ने अपना प्रण कर दिया और तीरंबाज तलवारबाजी अपना हाथ से चलावे थी। कई छतरानी हुई है, आपने सुनी होगी। म्हारी आजादी के बारे में भी 1819 में 57 खड़की थी वह तलवार पुरानी झांसी रानी की। हाँ। वह भी दोनों हाथां तलवार चलावे, बतावे तेरे बरगे स्याणे। हाँ। और दोनों हाथां ढाडी रानी हरि सिंह हाडा ने सिखा रखी थी, या चला करती। हाँ। और दोनों हाथां ते जोधा बाई चला करती, जो भागमल छतरी की लड़की है, और अकबर के रिश्ता जोड़ दिया, ब्याह ही करवाई। पर उसने एक नेम करा दिया, तेरे गेला शादी करा लूंगी। हाँ। म्हारी तो रियासत तेरे आगे ब्याह गई, हाँ। पर मैं करा लूंगी, मैं श्री कृष्ण का मंदिर मेरा करावे, तो मैं तेरे घर शादी करवाऊं, तेरे घर में भी कृष्ण राखूंगी। अच्छा। कृष्ण भजूंगी। हाँ। मैं हिंदू धर्म से टलूंगी नहीं। ठीक है, तू कर ले, कोई बात नहीं, मैं खुश हूँ। दो रानी पहले थी, बड़ा भाई गुजर गया था, उसका सलमा नाम था। हाँ। अकबर के। हाँ। सलमा का अच्छा छोरा उठ सारा हो रहा है। हाँ। जोधा बाई जा रही है। हाँ। रुकैया जो हुआ घणी सुथरी बेगम है, तीन बेगम उस दिन फिलहाल हैं। अच्छा, अच्छा। तो भाई उसके धोरै निरी छतराणी बैठी है, छतरी बैठे हैं, वो मुगल मुगलाम ना सधरी, गद्दार बहुत घणे थे तेरे देश में। अच्छा। और शादी करे थे, बता, मुसलमान और हिंदू कद शादी करया करते आपस में? ना। अकबर का आने के वो शादी करण लाग गए, छतरी डूब गए ने, डरते। हाँ। डरते हर हर करते। डरते। जो करियो कलानौरिया शेख था, के था, दूसरा रांगड़ था, के था अपने कलानौरिया। हाँ, था कलानौरिया। शेख। बताओ। यो अपना कोला पुजवा करता। हाँ। ये तो काले की बात सै अपने बडलिया धोरे की। आप बडले बताओ। हाँ। हाँ। अक ससुरा वो कोला के पुजवा दा भाई, छोटो तुम थारा के बतावां, खैर शर्मांदे बता दिया, आगे चालेगी या बात। हाँ। वो ब्याहली ने जो भी कोई ब्याह के जांदा, कोई मुकलावा के जांदा, तो एक रात मेरा कोला पे धोक मारो, धोक के उड़े कोला पे पीपल था उसका ससुर अंगड़ गए। यो तोड़या था, यो तो कोला किसने तोड़या था? अरे मैं बताऊंगा ने। हाँ। तो वो है ते कोला पूजना, एक रात वो आपने रखा था बेटी चोद। हाँ। यो कलानौरिया। हाँ। अर यो फिर इनका नाम मिलक क्यों धरया गठवाला, गठबंधन, जो यो गोत सै अपना जाटां का, हाँ। गठवाला, वो तो मुसलमानी गोत सै यू। हाँ। उड़े आपने कश्मीर में जाओगे, निरे मिलेंगे, बशीर मिलक, हाँ। पीर मिलक, हाँ। फलाना मिलक, हाँ। मिलक यू, मिलक यू, मिलक जो कोई बम्बी में वो मिलक के कर रहे रोला। हाँ। वो मुसलमान है। तो यू इन गठजोड़ करके न कि भाई यू तो नाश हो गया। और या घणी दूर की बात ना, आड़े ये लाने मदीने बरोदे बिरादे आड़े सी की कोई वा लड़की थी। हाँ, कलोई की बतावा। कलोई की होगी। हाँ। चलो, उसका दाऊं बेरा ना होंदा, कलोई की होगी। हाँ। तो वा लड़की उस दिन बुलाई, उस दिन उनने वो कोला तोड़ दिया, चढ़ाई कर दी उस पर। अच्छा। हाँ, उस दिन बेदोस बना दिया इन गठवाले जाटां ने। हाँ। जिसका जो काम करे ना, उसे का कहना चाहिए, इसमें खिंचना नहीं चाहिए। हाँ। उस दिन पाछे यू उलाने का जो घासीराम था, इसका गठवाले का प्रधान। हाँ, यो सुण्या है, यो तो। सुण्या है ना? हाँ, यो तो खूब। यू चढ़्या फिर। हाँ। कहा इनने यू कोला तोड़ दिया और किसी पे नहीं टूटा था। हाँ। यू कोला नहीं टूटा था भाई। हाँ। तो उड़े वो रियासतां ने बस में करे था। हाँ। अर टुच्चा मालदेव के पे बुरा हाथी मंगा ले, भाई फलाने के लड़ाएंगे आज हम, बुरा हाथी लिया, तू तो 100 सही छतरी है ने। अरे सही छतरी करे है, जब तने बुरा हाथी जलील घोड़ा दिए बेटी चोद। जब इन देव होंदा तो तेरी इसी तीसी कर दे, तने फटकड़ भी ना दे। हाँ। यू तो गद्दार था, मालदेव तो गढ़ गजनी तो आया भाज के लड़ाई में, ते धौलपुर वाली लड़ाई में तो आया, दो तीन जगह से मुंह छतवा के आ रहा था। हाँ। यू तो बीन देव का साथ भी ना देता, मां जाएगा। हाँ। तो भाई उड़े तो ये बात हो गई, नरे चालण की तैयारी कर ली, बुलाते लिए। यू मालदेव टोचा उड़े बैठा था, उड़े हटके न मंडा रोप के बूंदीगढ़ पे फिर चढ़ाई करो। मैं तो छेद दिया, मेरा मोड़ तोड़ दिया। अच्छा। उड़े बूंदीगढ़ कानी चढ़ाई करके न और अपना चिट्ठी लिख के न गुप्तचर को देवे है कि ले फतेह सिंह ने दे दे। बूंदीगढ़ बीच और चित्तौड़ बीच, झीड़ी नाम सै उस बन का। झीड़ी बोझड़े, जंगल पड़ा हो झीड़ी में, यो दान करया। अच्छा। और उसको लिख दिया फतेह सिंह को। फतेह सिंह का इसे मौका भेजा, जाने दा भाण तो जल्लाद। हाँ। सांझ ने सांझ हुई ना, और फतेह सिंह ने दारू पी ना, दारू का आदी था। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जिस वक्त दारू पी ले, हाँ। उस वक्त उसने कोई ज्ञान नहीं किए है। उस वक्त फैल होया करता, फैल। फैल। दारू पी के होश रंधा नहीं, तलवार ठा लेंदा, कित्ते बुला लो। हाँ। दस्ता मजबूत था, गेल दस्ता दा था। हाँ। राजा आखिर ने दस्ता क्यों कर हटे? ऑर्डर दे दे। हाँ। 20-30 घोड़ियां का दस्ता आगे पाछे हो गए, न लड़ाका था ये। हाँ। ठाड़ा था। हाँ। धाक थी। ले भाई फतेह सिंह का दस्ता आ गया। उड़े वो कुछ तो वो मुगलां के सिपाही ले रहा था इसके अकबर के। हाँ। और कुछ भाई अपनी थे उसके। हाँ। वो बुला के न उड़े बूंदीगढ़ जा टोक्या वो हरी सिंह ने, बोला, "ये बात तेरी छोरी ने गुड्डू हमरा मोड़ तोड़िया तने।" गाली ललकार गया उड़े वो मालदेव। हाँ, हाँ। हरी सिंह हाडा? हरी सिंह हाडा, बूंदीगढ़ में। हरी सिंह हाडा तो मारे नहीं गया था। अरे फिर इब्बे तो मारेगा वो। अच्छा, अच्छा। अब स्टोरी चलण लाग रही। अच्छा, अच्छा, आड़े मरेगा। तो वो बूढ़े हरी सिंह हाडे ने फिर ललकार के बोल दे लिया। हाँ। और मर्द छतरी भी जो क्यूकर हटे। हाँ। ललकार दे, लड़ाई शुरू होगी। हाँ। कुछ तो उसके सिपाही काट गेरे मालदेव के, हाँ। कुछ मुगलां के भी काट गेरे जो जा रहे थे लड़ने। हाँ। उड़े बेहोश बना ले, देखी लाशां की ढेरी पड़ी, फतेह सिंह नशे में था ए। हाँ। लड़न लाग गया। हाँ। अक रै भाई तेरा मामा तो मार लिया, बेरा ना मुगल चढ़ रहे हैं, कूण चढ़ रहा, न्यू कोई ना कही मैं हरी सिंह हाडे गेल फिर रहा हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। उड़े चोरी कर गया। हाँ। मालदेव। हाँ। टुच्चा था, चोरी ए करे था रोज और के। हाँ, हाँ, हाँ। ताकत थी है ना। हाँ। उड़े तो वा लड़ाई शुरू में जिस बखत फतेह सिंह ने देख्या गया तो भाई साची लाशां के ढेर पड़े, अरे तो मालदेव मामा कदे मारया जा, बट्टा ही लागै था, मामा तो म्हारा सुथरा अच्छा मुंडा सै जिसा। हाँ। उसने वो कत्ल करने शुरू कर दिया अपनी तलवार से। हाँ। अले बछेरा हुआ करता, उसका कुदा कुदा के न मारे उससे न करते। न्यून ते हरी सिंह आडा घोड़ा कूद गया। अर न्यून ते फतेह सिंह का। उस रण में टक्कर होगी। टक्कर होगी। वो तो आडा तो अपने को दारू पी रहा है, होश में है। हाँ। ओह, यो तो फतेह सिंह सै भाई है। हाँ। पगड़ी बदलाया रे। सादा सुभा था। सादा सुभा। हाँ। अब मिलण आया होगा, उसने के बेरा तेरी नाड़ काटेगा यो। हाँ। उसने दिखता है ना, हरी सिंह आडा है यो। हाँ। जब तलवार करी न्यू बोला, रै फतेह सिंह, इतने तो वा नाड़ काट दी। ओहो हो। पर आवाज तो आ गई कान में, नशे में था। हाँ। फेर रोया जो कुत्ता ने मार के बंजारा रोया था। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, पगड़ी बदला रहे इस मालदे ने, छोरी चोद ने यू गपताड़ घलवा दिया। ओहो। फिर रोए है। झूठ बोल के बुला लिया। झूठ बोल के। हाँ। झूठ बोल के नुकसान करवा दिया भाई। ते उड़े ते यू दस्ता चाल पड़्या। हाँ। उड़े लड़ाई में हरी सिंह आडा मारया गया। फतेह सिंह का तो काला मुंह हो लिया। फिर तब होंदे कत्ल पिछाणदे भाज लिया। अक इब कड़े मुंह दिखाऊं, उड़े दस्ता आण लाग रहा है। हाडी के कहेगी मन्ने, वा तो इसकी चेली, इस पर बाण, बिद्दा, तलवार बाजी, सब किमे सीख री। अर यू तो राजा यू था उनका बूंदीगढ़ का तो। तो बड़ा खोट होया। अपना आपन कोसे है फिर और के जबता। नाड़ तो कट ली। हरी सिंह आडा तो मारा गया। अर उड़ै आंदे, उड़ै करलाट माच्या, झीड़ी में गए, वो लिकड़ता था, वो सारे लिकड़े जी बूढ़ा, वो जो बापू कहे थे, वो मंत्री था। शिशबदनी के दस्ते के साथ। पाछे ते पूरा हाथी चलिए, घोड़ा और कुछ 10-20 सिपाही थे, जुणसा उनका दस्ता फिर जयमल के लिया हुए। आगा आगा अर्थ कर दिया भाई, कदे कोई राह में अटैक कर दे। तो वो चलदे चलदे उड़ै आ लिए जी। बापू बोला, "यो के रोला है बेटी?" बोला, "बस बूझ ना।" गुप्तचर आया था, वो बता गया कि हरी सिंह आडा मारा गया। अच्छा। और बेटी लाचारी मारा गया, फतेह सिंह के दस्ते मारा गया, वो तो नहीं मरे था, वो क्यूकरे भी। हाँ। मर्द था, छतरी था, पर हो रहा फतेह सिंह के लिए भी धोखा है। हाँ। पर धोखे की तो बीर तो भाई पाछे सुनेगी, पहले तो आग लागी ना हरी सिंह आडा मरण की, तो उसके घणी सोच होगी। हाँ। उड़े ने बोली, "डाट दो रे कारो डोला, तारो अड़े।" हाँ। फतेह सिंह के के जावांगे हम, हाँ। हम नहीं जाते। हाँ। वो बूढ़े ने भी सोच होगी, "ओहो, यो नाश होया भाई, कित्ते जोगे भी ना रहे।" हाँ। गढ़ मेड़ता छोड़ आए, चित्तौड़ पहुंचे नहीं। अर आड़े झीड़ी में डोले तरवा दिए, भाई हाडी तो कसूती है। जित पैड़ की तो आड़े आड़े जागी। हाँ। तो उड़े तो भाज के उसने पता लग गया, गुप्तचर गया कि डोले आवे तेरे शिशबदनी ने, तो उड़े लाश पड़ी देखी, झीड़ी में रुक गए डोले। हाँ। उड़े तो भाज के फतेह सिंह गया। हाँ। उड़े जावे हैं। अच्छा, अच्छा। तो उड़े तो चाले, राह में तो एक बनिया फेट्या था, ने बोला, "रे दस्ता कित ओड़ चाल्या यो?" हाँ। ने बोला, "भाई न्यू न्यू।" न्यू बोला, "रे से अंग्रेजां ने बूझ लियो।" ओहो। हम अंग्रेजां ने बूझ लियो जे काफी माल लुटावे से। हाँ। और हमने नई नई फैशन, नई नई रीत, सारी मन में भावे से। ओ अंग्रेजां ने बूझ लियो, हम तो काफी माल लुटावे से। नई नई कानून, नई नई बात म्हारे मन में भावे से। अरे देखे के हमने ढीली पगड़ी आले ना समझियो, हम मार करणिए बणिए सां। हाँ। हीरे पन्ने ज्वार राज का व्यापार करणिए बणिए सां। हाँ। अकबर गेल्या दिल्ली में व्यवहार करणिए रे बणिए सां। हमने लल्लू पंजू मत ना समझो, दिलदार घणे हम बणिए सां। अरे कदे उसे किसे हमने समझ बैठो, हमने तो भाट कबीसर गाम सै। हाँ। अंग्रेजां ने बूझ लियो, थारे पे लूट्या जा ते लूट लियो, हम ते काफी माल लुटावे सै। श्री लक्ष्मी चंद गुरु की शिक्षा, हाँ। मैं दे माथे पधारू है। शिव मंदिर में करूं आरती, रोज आरती तारू है। शाम सवेरे दोनों वक्त मैं तो गुरु के चरण चुचकारू है। ते लिकड़ गए बनिए म्हारे तै, ना ते मैं भी बड़ा छापा मारू है। ते बाहर लिकड़ गए वो बनिए, ना ते मैं भी छापा मारू है। देखे अगत की खातिर बड़े बड़े माणस। हाँ। ए अगत की खातिर बड़े बड़े माणस बहुत बड़े सट्टे लावे सै। ए लूटा जा सो लूट लियो, हम ते काफी माल लुटावे सै। तो दस्ता चलेगा, ये बात होती रही। तो दस्ता झिड़ी पहुंचते रोका जाता है। उधर से कौन? चित्तौड़ से पता लग गया, गुप्तचरों ने कहा कि हाड़ी रानी ने तो डोले रुकवा दिया, अरे तन्ने तो चिट्ठी गेर के बुलाए थे, तेरे तो नाश कर लिया। घणा और सोच में हो गया है। बड्डी रानी, जो तीन रानी थी फतेह सिंह के, हाँ। बड्डी रानी का नाम मनसा बाई था। हाँ। वा बोली, के बात, बस तू डट, मैं ते घेरी में आ गया। हाँ। अर मैं जा कहूँ, बोले, जा तू तौला आइए, बताइए मन्ने के बात सै। हाँ, हाँ। अक बताऊंगा के, तेरे बिना तो काम ना चले, यो आया मैं एक बार। कह के नै उड़ै आ गया। किते? जड़ै झिड़ी में सिसबदनी डोले रुका री थी। झिड़ी? झिड़ी, झिड़ी बण। अच्छा, झिड़ी बण। बण। अच्छा। ते उड़ै सिसबदनी डोले रुका री। हाँ। आंदे सिसबदनी के पां पकड़ लिए, छोटे भाई की बहू है। हाँ। और अपने तो एक ही नाता है, बस बड़े भाई की बहू हो तो भाभी हो, वो छोटे की ने भी भाभी कह दिया करते। भाई की बहू बावली हो, कोई कोई बात नहीं। कोई बात नहीं। हाँ। तो उड़ै जांदे उसने पां पकड़ लिया, क्या कहने लग गया भला? हाँ। न्यू बोला, रे रानी, कर दे न माफ कसूर, होणी मेरे गलती कर बैठा। रे रानी, कर दे न माफ कसूर, होणी मेरे गलती कर बैठा। अर राणी मर जा जहर कणी रसाट कंदे, या आवे नरार इब पाट के। मर जा कणी रे जहर की मैं चाट के, काट के। किसे सांगी पे नहीं सुने होंगे भाई, अर ना कलियां में सुने होंगे, हाँ। अर ना इतने मिलक रे किसे कवि ने, नए ने, ताजे ने, तू सुने भी जाइए, आवेंगे नहीं। अर मांगे राम की घणी जगह आ जाएंगे, के कह दिया रे? हाँ। और काट के कर दिए दूर गलूर, और काट के कर दिए दूर गलूर, मेरे पायां में पागड़ी उधर बैठा। कौन है? गलूर। काट के, आज रण में काट के कर दिए दूर गलूर। हाँ। ऐसे। हाँ। ओ मेरे पायां में पागड़ी धर बैठा। कौन? ओ तेरा पितसरा, ओ मेरा मामा बेटी गोड, मेरे पायां में पागड़ी धर बैठा। हाँ, गलूर, गलूर क्यों है? गंडा के गलूर नहीं कट्या करें हैं। और गंडासा में कट के दूर पड़्या रहे। दूर पड़्या करें। हाँ, हाँ। तो रण में न्यू दूर पड़ी थी नाड़ चाचा कहने। आहा। काट के कर दिए दूर गलूर, ओ तो मेरे पायां में पागड़ी धर बैठा। और रानी कर दे न माफ कसूर, होणी मर गलती कर बैठा। देखे के रुया आवे मेरा रे। तन पे सौ सौ दुख सह लूंगा। अरे तन पे दुखड़े तो सौ सौ मरण सह लूंगा। अरे तन, इब तेरी भी तन मन की मांग ले ल्यूंगा, राणी रह ल्यूंगा तेरे रे आसरे में हूरे। हाँ। और राणी रहूंगा आसरे तेरे हूरे, बचन ते ये सौ सौ भर बैठा। मैं के करूं, मेरे तो बचन भरवा लिए। अरे राणी कर दे नै माफ कसूर, होणी मेरे गलती कर बैठा। हाँ। कोई काबू नहीं चाली। अरे तू देखे भाभी, छोटे भाई की बहुड़िया मेरे देखे किम्मे कर ले, चाहे मेरी नाड़ काट ले, मैं तेरे गोड्यां में सिर धर रहा हूँ। अर मन्ने माफ कर दे। हाँ। मतलब बचन भरवा लिए, उसने एक चिट्ठी इसी गेर दी। हाँ। उसमें बचन भरवा लिए कि मेरे तो नीम चढ़ रहा है, बचन भर ले, फतेह सिंह आ जा भाई, मार लिया मैं। हाँ, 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 हाँ। अरे मैं तो नशे में था, आ गया। अरे राणी माफ कर दे, मैं तो तेरे पायां में पड़ गया। हाँ। जो बोला, और हद ते आगे हम बढ़ गई, घणी हद ते आगे हम बढ़ गई, सरिये छाती के मोर गड़ गई। चढ़ गए लड़ने की मार ये हूरे। नहीं सुण्या होगा। हाँ, हाँ। नहीं सुण्या होगा, आपने गलत फिकरे सुने होंगे आड़े। हाँ। लड़ाई में के चढ़्या करे, छतरी जो है नशे में लूर चढ़्या करे, फलानी दूसरी बात, इसका तो लूर चढ़ रहे भाई। लाहौर? लूर। हाँ। लूर चढ़ गए म्हारे लड़न के। हाँ। म्हारे जीड़ी में चढ़ गए लड़ने के रो लूर, हरी सिंह आडा मर बैठा। राणी कर दे नै माफ कसूर, होणी मेरे गलती कर बैठा। क्यों बताऊं मैं खोल खोल तने या बात? या बात सुणन आले, म्हारे वीडियो सुणन आले भी ये सोचेंगे। और मेरा कोनी। आड़े वो न्यू कहे से, जो सतबीर की आवाज में घणी गा राखी है गाथा। आड़े वो न्यू कहे, म्हारे चढ़ गया लड़न का नूर। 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 आड़े चढ़्या नूर पर नूर, हरी सिंह आडा मर बैठा, न्यू कहे से वो। अच्छा, न्यू कहे। हाँ, मैं तने फिकरा ही सुनवा दूंगा उसका। हाँ। तो ओ न्यू कहे, यू मैं न्यू कहूँ, मैं ये न्यू कहा करता, म्हारे चढ़ गए लड़ने के रो लूर, हरी सिंह आडा मर बैठा। हाँ। या है? न्यू थी बात। न्यू थी। होणी मेरे गलती कर बैठा, और के गुण गाए सुबह शाम जी, आज म्हारे बणे ये बिगड़ गए काम जी। मांगे राम गाण का है नूर। आड़े है नूर। आड़े है नूर। हाँ। मांगे राम गाण का है नूर, ये हृदय में मोर और बैठा। हाँ। राणी कर दे नै माफ कसूर, होणी मेरे गलती कर बैठा। तो चाचा, या सियासत किसने खेली कि भाई झूठ बोल के बुला लूं? या सियासत मालदेव ने। मालदेव ने सियासत खेली। उड़े न्यू बोला, दिल्ली में बैठ के अकबर धोरे तो उसका हकीमती थी ये। हाँ। न्यू बोला, हमारा तो चार तो मारे धड़ाक। हाँ। अर मेरा मोड़ तोड़ दिया। हाँ। अर भाई मैं जोधपुर गया था, उड़े उस जयमल ने देखूं है, फिर बोला, तेरे बरगे ये मंत्री नाट गए। न्यू बोले, लड़ेगा, तेरी कहाँ चावेगी? हाँ। क्यों? बोला, फूफा तू उड़े न्यू गुंजीगढ़ का नीमू करया, जब चलिए घोड़ा बुरा हाथी दे रहा उसने। हाँ। तेरी ऊं भी गांठ फोड़ेगा ही वो। हाँ। बोला, मैं तो बड़ा डरता, फिर तेरे कानी आ गया अकबर। चलो, उड़े सलाह मिलाई। सलाह मिलाई। हाँ। सलाह मिलाई ते न्यू बोला, मेरे धोरे से सिपाही ले जा। हाँ। और उस हरी सिंह आडे देख चढ़ाई कर दे। हाँ। पर तू फिर भी हारेगा। हाँ। तू टुच्चा है, कोई ना है क्या जोगा। तू था ही टुच्चा, वो अकबर कौन सा, उसने 16 बातें बोले था। हाँ। वो तो अपनी गम ने पड़्या था। हाँ। पर न्यू कर बोला, चिट्ठी लिख के गुप्तचर ने भेज दे फतेह सिंह के पास। हाँ। अक फलानी झीड़ी में आ जा, जो बूंदीगढ़ बीच, चित्तौड़ बीच या झीड़ी है, इसमें लड़ाई हो रही है। हाँ। और बेरा ना किसे मुगलां ने चढ़ाई कर दी, म्हारा नाम ले दे। हाँ। जब फतेह सिंह आओगा तो न्यू कह दिया, हरी सिंह आडे गेल्यां आ जा, तो फतेह सिंह कोनी आवे। यानी वो तेरी मदद में आवेगा। वो तेरी मदद में आवेगा कि मुगलां गेल भाई, मुगलां ने चढ़ाई कर दी मेरे पे। हाँ। और मेरे सिपाही सै मुगल। हाँ। तू ये ले जा। हाँ। उसने मुगल दिखेंगे और उसका सच्चाई जचेगी। हाँ। और बेदोस बना जाए, हरी सिंह आडा आ रहा है, जो फतेह सिंह तो आ रहा ना आ रहा है, कौन? हरी सिंह आडा नहीं हारता क्यूकरे भी। नून तो उसने बुलावा है, वो भी आ जा है। वो भी आ जा है। हरी सिंह आडा तो फिर उड़े बूंदीगढ़ में था। अब बूंदीगढ़ में तो उड़े या शिक्षा चाल रही है, उड़े तो जा है, वो अकबर भेजे है, बूंदीगढ़ तो जा सीधा, मिलिट्री ले जा। फतेह सिंह तो सियासत तै बुला लिया। उड़े बूंदीगढ़ में पहुंच गया। हाँ। और चिट्ठी लिखण की अकबर ने सारी ठेजा दी उस आगे। हाँ। वो चिट्ठी लिख कर गुप्तचर ने भेजे है कि आड़े झीड़ी में लड़ाई हो रही है, उसने छेड़ कर झीड़ी में आ जा। आ गया। और झीड़ी में फतेह सिंह आओगा, चिट्ठी लिख दी। फतेह सिंह आओगा। हाँ। हाँ। तो मालदे की चाल सारा कामयाब होगी ने, फतेह सिंह भी आ गया, नून ते हरी सिंह आडा भी आ गया। हरी सिंह आडा किसने बुलाया? मालदे ने। मालदे ने तो फतेह सिंह बुलाया। फतेह सिंह के तो चिट्ठी लिखवाओ है, मैं बुला ली। हाँ। और तू सीधा मेरे सिपाही ले जा, कि मैं तेरे से बूंदीगढ़ जा। हाँ, हरी सिंह आडा पर अटैक कर दे। हाँ। और उसने मदद में बुला ले। उसने मदद में बुला ले। तीन गुट इकट्ठे हो गए। तीन गुट इकट्ठे हो गए। हाँ। पहला जा सीधा टकरा बूंदीगढ़। हरी सिंह आडा लड़न लाग जाएगा तेरे के लिए, देख दे लड़ेगा वो तो। हाँ। क्यों मोड़ तोड़ रखा तेरा? हाँ। और फिर इतने में सुन के तू गुप्तचर ने भेज दिए, फतेह सिंह आ लेगा। हाँ। लड़ता लड़ता झीड़ी में आ जा, बन में। हाँ। बूंदीगढ़ में बाण गुडाओगा तू, उरान लिया उसने। हाँ, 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 हाँ। और न्यून ते चित्तौड़ से चाल के झीड़ी में फिर फतेह सिंह पहुंच जाएगा उस बन में। इब आड़े तीन गुट इकट्ठे हो गए, वो बनिया वाला सौदा कित था? बनिया वाला तो राम पहले ही था, उड़े चल दे। वो रह लिया गल ने। उड़े जोधपुर से जड़े चले थे ना, हाँ। वो नया के विशाल गढ़मेर थे। उड़े तो राम आया था, अक भाई की जाओ हो। हरी सिंह आडा मारा गया और रानी के पायां में पड़ा है इब। इब, हाँ, फतेह सिंह। फतेह सिंह। फतेह सिंह। फतेह सिंह। हाँ, यो ही पड़ा है। फतेह सिंह पायां पड़ा के मेरे पे गलती होगी। हाँ। पता लाग गया हरी सिंह मरदा मरदा जब तलवार बांक ली, जब ने बोला, "फतेह सिंह, हाँ। मेरे तो विश्वास न्यू कहन भी तो कोन पाया ने, बस इतने कहन पा रहा फतेह सिंह।" हाँ। फतेह सिंह की तो फैड़ दे उतर गई, पर नाड़ में लाग ली तलवार तो। पाछे मला लो है। पाछे मला लो है। हाँ, नशा उतर गया। नशा उतर गया एकदम। हाँ। उड़े तो जब भाज लिया, और जब तने कोई देखेगा कि यू फतेह सिंह के हाथ में को डाल हो गया तो। कौन सी रानी है पायां पड़े? शिशबदनी के? शिशबदनी के, जयमल की रानी के। अच्छा, अच्छा, शिशबदनी का रे उसका लाड था फतेह सिंह का। नहीं, हरी सिंह आडा जो है, वो शिशबदनी का बाप कह ले, हाँ, कलाबाजी कह ले। हाँ, कोई नहीं, वो लाड हो, बाप के लिए भी लाड हो। उसका राज्य उसका था बूंदीगढ़ का। हाँ। उसे पर सिक्की थी, वा तलवार चलाई। हरी सिंह आडा मेरे पास शोक मान गई वा। शोक मान गई कि तेरा तो ना का देश उजड़ गया, हाँ। कुछ नहीं रहा। हाँ। डोले उड़े डटा दिए। हाँ। उड़े तो फिर फतेह सिंह भाज के आवे है। हाँ। अक रानी कर दे माफ, कसूर होने में गलती कर बैठा। हाँ, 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 हाँ। वह बिद्दा फिर उड़े कहे है। हाँ। फिर रानी के जवाब दे है उसका। के बोली? ओ जेठ जले म्हारी, हाँ। बिपत नहीं हो पिछाणी। आज कर दिया नास सुमार के हो, जेठ जले तने नहीं हो पिछाणी म्हारी, कर दिया नास सुमार के हो। देखे तेरी तन मन की मैं लेगी, आज तक भारी ओ बिपता सैगी, आज तेरे कारण भारी ओ बिपता सैगी। पहली तै कर दिया कुण बात नै घणी, इब लाड करे सै पुचकार के ओ। बैठे जले तने बिपत नहीं हो पिछाणी, आज कर दिया नाश सुमार के। अपने रोड़े रोवै है वा। के तू क्या मेरे पायां पड़ रहा है, के माफी मांगे है? हाँ, हाँ। या देख, तेरे हाथ की चिट्ठी, वो कोन्या आए, हम तन्ने बुलाए थे, चिट्ठी लिखी ले ली तेरे हाथ की, या चिट्ठी देख। मूर्ख बणाया हमने। अरे बुला कर मार गेरे हम, अरे इसने अड्डा मार दिया म्हारा, बाकी के छोड़ा तन्ने, समार के कर दिया तन्ने तो काम। कोना जावां हम चित्तौड़, के करांगे हम चित्तौड़ में? राणी आकड़ गई। हाँ। ते देखे तू ते हाथी हम ते कीड़ी। ओहो। गुरुजी मांगेराम का फिकरा सुनने लायक भाई। ओ तू ते हाथी हम ते कीड़ी, तेरे आगे हमने ते हो रही थी धरती भीड़ी, हमने ते हो रही थी या धरती भीड़ी, इस झीड़ी में छुपी देखे सुरत निवाणी यू, सवा दिया तने पैर पसार के। हो जेठे जले तन म्हारी नहीं हो पिछाणी, आज कर दिया नाश समार के। राणी अपने दुख रोण लाग रही है फतेह सिंह आगे। हाँ। अक इब तू पचकारै है, इब तू पां पकड़ै है, माफी मांगै, म्हारा समार के कर दिया तन्ने। हाँ। मैं नहीं जांदी उड़ै। देखे तन्ने ते घाट कोना घाली। जी नै होया कलेश। म्हारे जी नै छिड़ गया संकट कलेश, म्हारी तो एक चली ना पेश। ओ एक चली ना पेश। देखे दीसै बिराणा यो रे, जगह वो पिराणी यो देश है बिराणा, और जगह हो बिराणी, तन्ने आया शर्म धैर तार के। जेठे जले तने नहीं हो पिछाणी, दिया यो नास समार के। अर के गुण गावां थे सुबह शाम, म्हारे ते कति बिगाड़ी ये काम, म्हारे ते ये कति बिगड़ गए काम। मांगे राम के कह दिया भला? ओहो। म्हारे ते आज बने बिगाड़े ये काम। मांगे राम गुरु जी की बाणी न रखे, हरदम चेत हरदे में तू धार के। ओ जेठे जले तने नहीं हो पिछाणी, आज कर दिया नास समार के। भाई, राणी उस बखत अड़गी। हाँ। अर फतेह सिंह ने बोलण ने जगह नहीं। हाँ। रोण लाग जा है। न्यू इतने में वे दस्ता जयमल का आ गया। हाँ। देखा डोले क्यों डट रहे हैं, वो भी भाज के, फतेह सिंह कड़्या दिख्या, जयमल ने भाज के कोली भर ली। हाँ। उसने कोना बेरा के हरी सिंह हाडा मर गया, कड़े के हो गया। सारा गेल धोखा हो रहा। सारा गेल धोखा हो रहा। हाँ। उसने भाज के कोली भर ली ते न्यू बोला, भाई, क्यूकरे हाडी ने महलां में पहुंचाण का काम कर। हाडी राणी ने। हाडी राणी ने। हाँ। न्यू बोला, भाई, के बात है? न्यू बोला, भाई जयमल, बस तू और ना करिए कुछ भी, वो हरी सिंह हाडा मारया गया। ओहो। अर भाई मैं भी रोऊं और तू भी रो है। हाँ। और कोली भर के जयमल रोया। ओहो। और कोली भर के जयमल रोया, फतेह सिंह के भी आंसू आगी। तेरे की एक लेकर जयमल या ते चोट मेरे भी लागी। कोली भर के जयमल रोया, फतेह सिंह के भी आंसू आगी। तेरे के एक लेकर जयमल या ते चोट मेरे भी लागी। और जमले, देखे मेरी बुद्धि पर माटी आगी। रोण लाग गया फतेह सिंह। न्यू बोला, रे मेरी बुद्धि पर माटी आगी, एक नहीं दो कट्ठी आगी, एक नहीं दो कट्ठी आगी। अरे मालदेव की लिखी चिट्ठी आगी, अरे मालदेव की लिखी सी चिट्ठी आगी, आज दो कुड़ियां का नाश करागी। तेरे के कुल्यो को रजमल या ते चोट मेरे भी लागी। कौली भर के ए रजमल रोयो, फतेह सिंह के भी आंसू आगी। तेरे के कुल्यो को रजमल या ते चोट मेरे भी लागी। अच्छा, बलवान मारा गया। मारा गया, योद्धा मारा गया, बलवान नहीं, बलवान तो सारे होया करते। योद्धा मारा गया, योद्धा हरी सिंह हाडा योद्धा मारा गया। अरे या ते चोट मेरे भी लगी। और चोट या कालजे में। रे जिंदगी भर फूकेगी या चोट ते सारी उम्र दुखेगी, या चोट ते सारी उम्र दुखेगी। हाडी राणी आज मन्ने के थूकेगी। अरे या हाडी राणी आज मन्ने के थूकेगी, जब चित्तौड़ किले में जागी। तेरे की एक लेख रजमल या ते चोट मेरे घणी लागी। कौली भर के ए रजमल रोया, न्यू फतेह सिंह के भी आंसू आगी। तेरे की ये कुलियो को रजमल या ते चोट मेरे भी लगी। और देखे तन मन की आज ले लूंगा, या बिपता ते सारी मैं सह लूंगा। और हरी सिंह हाडे के दुख ने भी मैं सह लूंगा। देखे रजपूतां में जान पाटगी रे, सबके हृदय उदासी छागी। ओहो। तेरे की एक लेख रजमल या ते चोट मेरे भी लागी। भाई, क्यों करे नहीं सोचाई। और मांगे राम गया पहुंच ससाणे, खोजी बण बण पड़े पछाणे, अरे खोजी बण बण पड़े पछाणे। अरे सांझ की खोई मत ना जाणे, अरे सांझ की खोई तू मत ना जाणे, या दिन लिकड़ते गोरे पागी। तेरे की एक लेख रजमल या ते चोट मेरे भी लागी। कौली भर के ए रजमल रोया, फतेह सिंह के भी आंसू आगी। तेरे की युकुल को रजमल या ते चोट मेरे भी लागी। करणी लागी भाई। न्यू बोला, चल तू। अच्छा, कहाँ लागी तो लागी, तू चल और मैं हाडी ल्याऊँ हूँ। न्यू बोला, भाई, तो तेरे तो हाडी आओगी, मेरे तो चली नाट। और वो जब हाडी किले में नहीं पहुंची तो साढ़े सत्यानाश तो हो ही रहा था, यू दो वर्गा हो गया। ना बुलाओगी, चल। बूढ़े उस मंत्री धोरे जाकर रजमल बोल्या, बापू, डोल्यां ठुआ और चलो चित्तौड़ किले में। हाडी बोली, किस मुंह के है, हरी सिंह हाडा मारा गया? बोला, मन्ने बेरा पट गया। फिर वो जाण के कोन्या मार रख्या। अलाचारी में तो देख रहा के हो जा। ये तो नाश तो मेरे चाचा ने कर रख्या है ना, घड़ा तो पाप का उसने भर रख्या है ना। हरी सिंह हाडा तो उसने मरवा रख्या है। ते भाई, कह सुन के ने रे, हाडी राणी को ले आता है। डोले आते दिखे, चलते दिखे, फतेह सिंह को और चाह हो गया, को चालते पड़ी। भाज गए, किले में गया। राणी मनसा बाई को बोला, एक बार दोनों तेरी छोटियां ने तैयार कर, तीनों राणी इकट्ठी होकर चलो। के बात? अक डोले लो लागते शहर ते बाहर उसका आदर मान करो, शीश बदनी का, हाडी राणी का। और बहुत मुश्किल आई है, चोट उसका कसूती लागी, न्यू न्यू बन गई। अच्छा, कहाँ बनी तो माड़ी, माड़ी बनी, और उसका धीरज धराई जा जितनी थोड़ी, घणी कसूती चोट आ गई। न्यू बोला रे गढ़ मेड़ ते डोले आगी, गढ़मेड़ ते तंडोले आगी, तार के ल्याऊं, आडी राणी जमुल की पुचकार के ल्याऊं, गढ़मेड़ ते तंडोले आगी, गढ़मेड़ ते तंडोले आगी, तार के ल्याऊं, आडी राणी जमुल की पुचकार के ल्याऊं, मेड़ ते तंडोले डोले आगी। अरे मालदेव ने आग बाळ दी के बुझाई जा सै। देखे इसने इसी उलझा दिया के सुलझाई जा सै। और मौके पर देखे रिश्तेदारी आजमाई जा सै। इसने इसी उलझा दिया जे के या सुलझाई जा सै। दुख ड्योढ़ी में के ना ल्याई जा सै। और वा ड्योढ़ी में के ना ल्याई जा तै, उसने बाहर के ल्याऊं, आडी राणी जमुल की पुचकार के ल्याऊं, गढ़मेड़ ते तंडोले आगे, मेड़ ते तंडोले आगे। तम तार के ल्याओ, आडी राणी जमुल की पुचकार के ल्याओ, गढ़मेड़ ते तंडोले आगी। तरबेणी ते दूजा धाम नहीं। हाँ। हरी संघाडा मारा गया के दुनिया में नाम नहीं। हाँ। अरे हरी संघाडा मारा गया के दुनिया में नाम नहीं। और रोणे का कोई काम नहीं रे, रोणे का कोई काम नहीं। बड़े प्यार से ल्याओ, आडी राणी जमुल की पुचकार के ल्याओ, मेड़ ते तंडोले आगी, तार के ल्याओ, आडी राणी जयमल की पुचकार के ल्याओ। जुणसी चोट लगी राणी के सब लागी जाणो। अरे जुणसी चोट लगी राणी के तुम सब लागी जाणो। देखे हंसां आला रूप बणा लो, दूध अर पाणी छाणो। आज हंसां आला रूप बणा के दूध अर पाणी छाणो। रे गज का घूंघट ताणो राणी, गज का घूंघट ताणो, गाती मार के ल्याओ, आडी राणी जयमल की पुचकार के ल्याओ, गढ़मेड़ ते तंडोले आगी, तार के ल्याओ, आडी राणी जयमल की पुचकार के ल्याओ। गुरु लख्मीचंद ने अगत की खातिर एक बेल बोई सै, देखे मांगेराम ने चीज अनूठी मुश्किल टोई सै। ए रे मांगेराम ने या चीज अनूठी मुश्किल टोई सै। उड़ै झीड़ी में घणी रोई, वा उड़ै झीड़ी में घणी रोई सै। सर उसका कुछ सार के ल्याओ, आडी राणी जयमल की पुचकार के ल्याओ, मेड़ ते तंडोले आगी, तार के ल्याओ, आडी राणी जयमल की पुचकार के ल्याओ। फकरा कदे यूं भी रोळ में रह जा भाई, श्रोता साहब, ध्यान में देख लिए के झीड़ी में घणी रोई है, झीड़ी में घणी रोई है। लख्मीचंद गुरु ने अगत की खातिर एक बेल बोई है। मांगेराम ने चीज अनूठी बड़ी मुश्किल टोई है। वा झीड़ी में घणी रोई सै, उसका सिर सार के ल्याओ। के भाई, यो सिर सरेगा रे तेरे ते? सिर सार के सार के ल्याओ। कोई न्यू समझ बैठे कि सिर तार के ल्याओ तो क्यूकर आवै बात? कि यू भाई सुरेश, यू सिर सारना है, बड्यां की भाषा थी या, जो काम सधाना हो भाई, यू काम सध जाएगा। अच्छा, अच्छा। अच्छा, यू काम सरेगा भाई। उसने झीड़ी में घणी रोई सै, उसका सिर सार के ल्याओ, यू कारज सार के ल्याओ। अच्छा, अच्छा, काम सार के ल्याओ। काम सार के ल्याओ यू। सिर सार के ल्याओ। सिर सार के ल्याओ। हैडी राणी जयमल की पुचकार के ल्याओ। हाडी है, मर्दानी है, दोनों हाथां तलवार चलावै है, तब थारे में कोई सी भी ना इसी। अर मन्ने न्यू न्यू आश्वासन दे के चिट्ठी लिख लिख बड़े मुश्किल बुलाए हैं। ते भाई, उड़े डोले उतर जाते हैं, कुछ दिन बीतते रहते हैं। वो टुच्चा मालदे उड़े अकबर के धोरे बैठा और कोई जगह नहीं है। उड़े बैठा बैठा अपने सारे पास है रोजाना। जयमल के दिन बीतते जा रहे थे, एक लड़की एक लड़का संतान हो गए थे। और तीन बालक एक एक फतेह सिंह के थे। आखिर ने वे बड़े बड़े होने लगे भाई। दिन बीतते चले गए। तो उसके न्यून तक अकबर की आंख बले है कि या रियासत तो टूटी नहीं। अच्छा, फतेह सिंह धोरे रहने लाग गया। रहने लाग जा है। हाँ। और ईसा फतेह सिंह ने आदर दिया, ईसा शायद कोई प्यारा नहीं देगा। अपना जो झंडा होया करे, जरा ताज तख्त होता है, उसके ऊपर ध्वजा फरक्या करे है। हाँ। उसके तले जो ताज तख्त हो है, वो है राज का तख्त, हाँ। ताज तख्त। हाँ। वो तो जयमल ताई उलगा करके फतेह सिंह ने छोड़ दिया, अपना साइड में घलवा लिया न्यू। अच्छा, अच्छा। और उसको ऑर्डर देता कि भाई बैठ, नहीं भाई, फतेह सिंह न्यू के करे है? अब भाई मैंने बहुत दिन साध ली, तू साधेगा, मैं दुख पा गया। हाँ। इब तेरा है यू ताज तख्त। इस बहाने से बैठा हुआ। इस बहाने से बैठा हुआ है, मतलब भाव दे है उसने। हाँ। के बुला ते लिया ही भाव। के जयमल, यू तेरा ही आज से, इसके ऊपर बैठ। नहीं भाई, अरे नहीं भाई, ने छोड़, मैं बहुत दिन का काल पा रहा हूँ, बाट देखूंगा, कच्ची मेरा भाई आवे, कच्ची मेरी ओड़ कटावे, कच्ची मेरी धीर बंधावे। तू सामी भी ताज तख्त ने। मैंने बहुत रोड़ दिया मेरे यार। और रानी जो बैठी थी, पटरानियां का महल होता है, एक बेड होता है अलग से, उन पर दूसरा बता दिया कि तुम शिशबदनी को ही छोड़ दो पटरानी के लिए, तुम पटरानी नहीं हुई, पटरानी वा है। राजा तो जयमल बना दिया और पटरानी हाडी बना दी। हाँ, दुख ने भुलाने की कोशिश। दुख ने भुलाने की कोशिश कर दी, जमा अपना सब कुछ सौंप दिया। वो न्यून बैठे है मंत्रियों के साथ, वो उड़े ताज तख्त पर बैठे हैं। हाँ। दिन बीतते चले गए, मालदेव चुगली करता है रोजाना कि एक ताकत ली नहीं पड़ती, दोनों इकट्ठे हो गए, के रहा होगा? अकबर का रोज पासा सारी ला रहा है कि क्यूकर पार पड़ेगी, क्यूकर जीवांगे, क्यूकर जीण देंगे, या एक ना लिया पड़े था फतेह सिंह। अरे भी डबल, वो बूरा हाथी, अरे वो पीलवान, और जलीर घोड़ा, रो सवार। असली चीज तो वा थी। असली चीज आली भी इसके धोरे, ये भी इसने क्यूकर तोड़ेगा? हाँ। सारे छतरी कर लिए थे ना काबू में, यू क्यूकर आओगा ये? तजवीज बना ले कोई। अकबर सोचता रहा, वो बतलाते रहे, दिन बीतते चले जाते हैं। ते फिर एक दिन अकबर के समझ में आई कि भाई मालदेव, तू रोज कब है, आज तो सोचो उनका न्योता दो, और वो न्योते पे एकले आवेंगे, दावत दे दो उनकी, और वो एकले आवेंगे, दोनों की दे दे भाई, फतेह सिंह और जयमल का न्योता। हाँ। अरे भाई छतरी हो तो बड़े बड़े छतरी आ रहे हैं भाई, म्हारा तो कोई रास्ता का न्योता है, हमने तो मेल कर रखा, आओ फंक्शन में आओ म्हारे में। हाँ। अब फंक्शन का न्योंदा आता, चिट्ठी आ जाती है। हाँ। उस चिट्ठी को वो बांचे। हाँ। वो बांच के, और इतने में झरोखे बैठी हाडी देख रही है, कत्थु की में गहरी चिट्ठी आ गई। राज का दर्रा टूट रहा है, बैजा बैजा हो रही है, लेकिन उनके मन में तो वाए कलमाए है, कद उजड़े, कद थावर राज यू। चिट्ठी आए पाछे वो बांचन लाग गए है। न्यू बोली, घणी आन होगी कि बस दिन इसी के चिट्ठी आ गई आज। दूध दाध के भामे, पानी पूनी के भामे गई, दो लोटा, एक लोटा, दो गिलास ले गई, एक फतेह सिंह खातिर, एक उस खातिर। साइड में फतेह सिंह बैठा था, उसने प्या पहले, फिर जयमल धोरे आई। तो अच्छा भाई, चलो, सेवा है तो। न्यू बोली, मैं इस बहाने न्यू आई, की बात हो चुकी। इतने में फतेह सिंह भी आ गया, न्यू उन्होंने चिट्ठी तो घणी आन होगी, बस दिन की बात से यार। तो वह बोली, या चिट्ठी से के भाला से के से के रासा है, तू जा, तने के सोच से? अकबर की ते चिट्ठी आ गई, अकबर की ते चिट्ठी आ गई, बात कहण की ना। म्हारे में श्रद्धा उसके ये भूल सहण की ना। अकबर के ते चिट्ठी आगी बात कहण की ना, म्हारे में ये श्रद्धा इसे भूल सहण की ना। देखे के नहीं सरे था, ईब छेड़े बिन, मूल टले ना रे आज लड़े बिन। के नहीं सरे था ईब छेड़े बिन, यो मूल टले ना रे कती लड़े बिन। राहु केतु का जोग जड़े बिन, और राहु केतु का जोग जड़े बिन, या कोर गहन की ना, म्हारे में श्रद्धा इसे ये भूल सहन की ना। अकबर के ते चिट्ठी आगी, अकबर के ते चिट्ठी आगी, या बात कहण की ना, म्हारे में श्रद्धा या कती भूल सहन की ना। तो वो बता रहा है, राणी फतेह सिंह सुनण लाग रहे हैं, हाड़ी राणी या बात सुने है। और करके कुछ तदबीर चलेंगे, अपनी अपनी तकदीर चलेंगे। करके कुछ तदबीर चलेंगे, आज अपनी अपनी तकदीर चलेंगे। ये यामा स्यामी तीर चलेंगे, और यामा स्यामी तीर चलेंगे, या खैर रहन की ना, म्हारे में या श्रद्धा कती भूल सहन की ना। अकबर की ते चिट्ठी आगी, अकबर की ते चिट्ठी आगी, बात कहन की ना, म्हारे में श्रद्धा कती या भूल सहन की ना। तो बताता है कि और या जो बात कही सै इसने के सहाई जागी, इस धरती पे ख्याल करां ते के दोहराई जागी। और गंगा यमुना इस धरती पे, ये गंगा यमुना इस धरती पे उल्ट बहन की ना, म्हारे में श्रद्धा कती भूल सहन की ना। देख अकबर के ते चिट्ठी आई, भूल सहन की ना, म्हारे में श्रद्धा इसे ये भूल सहन की ना। देखे, हर के गुण गाए सुबह शाम। हर के गुण गाए सुबह शाम, आज म्हारे बने बिगड़ लिए काम। आज म्हारे बने बिगड़ लिए काम। मांगे राम, आज या मांगे राम, सो बिपता इसी सिर सहन की ना, म्हारे में या श्रद्धा इसे भूल सहन की ना। तो वा बात सुन के ने अर हाड़ी नाट जाती है उन्हें कि आगे नहीं जाना, आगे जाओगे तो नुकसान है। हाँ। ये न्योते इसे इसे सौ आवे हैं। हाँ। अरे न्योत्यां को टाल दे। टाल दो। न्यू बोला, ये टले क्यूकर, हम छतरी हाँ। टालने पड़ेंगे। न्यू बोला, ना, टालने के पड़ेंगे, न्यू के मैं हांगा हो रहा है, जाना पड़ेगा, छतरी हाँ। हाँ। उड़ा महफिल बैठी है बहुत बड़ी। हाँ। जब उनने या चिट्ठी लिखी है, हाँ। खारे मीठे को कुछ भी चो, हाँ। पर म्हारे ते या लाग से जावांगे हम छतरी हाँ। उल्टा नहीं हटा। उल्टा कोना हटा जा म्हारे पे। ये बात कह के फतेह सिंह ने भी हाँ में ला दी। रानी के कहे? देखो, बढ़िया किम्मे को, हमने जाना पड़ेगा। छतरी है भाई। हाँ। और रानी वाड़ न्यू कहे, मत जाइए सजन, मत जाइए, दिल्ली के मां मत जाइए, मत जाइए सजन, मत जाइए, दिल्ली के मां मत जाइए। देखे कुछ दे लेने जोर अकल में, आवेगा अकबर याले छल में। फंसेगा तू अकबर आली छल में। और जमना जी के जल में सजन, उस जमना जी के जल में मत नहाइए, सजन मत नहाइए, दिल्ली के मां जा मत नहाइए, मत जाइए ओ सजन मत जाइए, दिल्ली के मां मत जाइए। देखे, अंदर घुसां ते चाहिए खुरबन, और ऊपर अंबर में चढ़ां ते बीत जाएंगे जोजन। अंबर में चढ़ां ते बीत जाएंगे जोजन। और अकबर के घर जाके भोजन मत खाइए सजन मत खाइए, दिल्ली के मां जाके मत खाइए, मत जाइए सजन मत जाइए, दिल्ली के मां मत जाइए। सजन कहा मान, नहीं जाना उड़ै। देखे, दिल्ली में सब क्यांहे के ठाठ। हाँ। अर देखे वे तो भोग सैं घणे त्रास, भोग रे सैं सब क्यांहे के ठाठ। हाँ। अर लूटे सैं सब रंग ठाठ। हाँ। अर देखे के रजपूती का यू बट्टा, हाँ। मत लाइए सजन मत लाइए, दिल्ली के मां मत लाइए, मत जाइए ओ सजन मत जाइए, दिल्ली के मां मत जाइए। के देखे उड़ै दिखे सै पाप की नीत, लक्ष्मी चंद गया सै जमाना बीत। श्री लक्ष्मी चंद गया जमाना बीत। मांगे राम दिल्ली में जाके यू गंदा गीत। मांगे राम यू गंदा गीत दिल्ली में जाके मत गाइए सजन मत गाइए, दिल्ली में जाके मत गाइए, मत जाइए हो सजन मत जाइए, दिल्ली के मां मत जाइए। ले भाई।